जय जोहार संगवारी हो। चलो संगवारी हो, आज बनाथन बासकरील और अंडा के भुर्जी। त संगवारी हो, बास्ता ला ना, हमन बास्ता बोलथन, आप मन करील बोलथो। त ये बास्ता ला ना पहली से मैं उबाल के रख ले रहे हूँ। एकर बर ले हूँ फोरन बर जीरा, सूखा कच्चा मिर्ची और लहसुन और प्याज ले हूँ संगवारी हो। अउ अच्छा से भुंजाही प्याज वगैरह ह, तहान एमे डाल दूँ टमाटर। अउ आप मन भी कभी ऐसे ही बना के देखू अपन घर में, अलग-अलग टाइप के बना के अपन लोग लइका मन ला खवाबे, त एकदम लइका मन भी खुश होथे संगवारी हो। अब एला ना आप मन रोटी साथ भी खा सकथो, भात के साथ भी खा सकथो। अब एमे डाल दूँ एक या दो टमाटर, मैं हा एक ठो टमाटर डालत हूँ, ज़्यादा नहीं रहिस हे बास्ता ह करके। आप मन करील बोलथो ना, मैं बास्ता बोलत हूँ संगवारी हो। और एमे अच्छा से भुंजा जाही ना टमाटर ह, तहान डाल दूँ संगवारी हो नून, मिर्चा, धनिया अउ हरदी, अउ अपन स्वाद अनुसार डाल दूँ जी एमे नमक। तहान अउ का कहना है एकर भुर्जी के स्वाद। अउ हमर घर में ना ए पारी धनिया पत्ती नहीं लाने संगवारी हो, त मैं ना लास्ट में धनिया पत्ती डाले बर भुला जात हूँ, मतलब है नहीं करके मैं नहीं डालत हूँ। त एक झन बहिनी पर्सनल में कमेंट कर रहा है, "आप साग में कच्चा धनिया नहीं डालो का?" ऐसे के कहे रहा है। सब चीज़ ला कमेंट में बोलथे हमर बहिनी मन। त ये टमाटर वमाटर भुंजा जाही अच्छा से सबो, तहान ना बास्ता ला डाल दूँ एमे संगवारी हो। देख सकथो मैं अभी जैसे डाले हूँ। अउ आप मन ला मोर वीडियो पसंद आथे संगवारी हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। अउ मोर यूट्यूब में सीजी ब्लॉग पार्वती सारवा बोल के आईडी है, ओला भी सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। अउ अपन मन के मया दुलार हमेशा बना के रखू। त देख सकथो अच्छा से ना संगवारी हो, एला सिम में करके भूंज लूँ। मैं ना सिम में करके छोड़ दे रहे हूँ थोड़ा देर, ओकर बाद थोड़ा अच्छे से इस टाइप के भुंजा जाही ना, तहान एला इसे खोदरा कर दूँ संगवारी हो, अउ बीच में डाल दूँ अंडा ला जी। जैसे मैं डालत हूँ, आप मन दो ठन भी डाल सकथो, तीन ठन भी डाल सकथो, चार ठन भी डाल सकथो, अउ मैं डाले हूँ एमे तीन ठो अंडा। त आप मन देख सकथो मोर सब्जी कैसे दिखत हे, वहू ला कमेंट करे करो। अउ एला हमन अभी रोटी सन खाबो जी, आज के सुबह के नाश्ता में यही ला। त देख सकथो मैं बनात हूँ, तहान एला ना एकदम ऐसे चम्मच चला दूँ, एकदम खोदोड़ खोदोड़ के जैसे मैं चलात हूँ। भुर्जी इतना मस्त लगथे संगवारी हो, सच में बतात हूँ, आप मन ना अपन घर में ट्राई करके जरूर देखू अउ खा के देखू। अउ मोला ना कभी बनाहू ना त कमेंट करहू, "दीदी हमन बनाए रहेन, बहुत अच्छा लगिस हे" करके। त देख सकथो संगवारी हो, मोर अंडा भुर्जी ह, बास्ता अउ अंडा के भुर्जी ह भी बनत हे। अउ मोर बेटा ह वीडियो रिकॉर्ड करत करत बोलत रहा है, "जल्दी बना ना मम्मी" कहा है। तहान एला ना संगवारी बन जाही, तहान संगवारी हो अपन कटोरी में डाल दो जी, जैसे मैं डाले हूँ। देख सकथो कैसे दिखत हे, कमेंट करके बताओ। धनिया पत्ती सिरा गे रिहिस बहिनी हो, त मैं एमे धनिया नहीं डाले हूँ जी। त आप मन धनिया भी डाल दो ऊपर से, अउ मिर्ची विर्ची ज़्यादा डाल के चटपटा भी बना सकथो। हमन कम मिर्ची खाथन करके थोड़ा कम मिर्ची में बनाथन, लेकिन बहुत टेस्टी लगथे संगवारी हो, कभी ट्राई करहू। अउ मोर वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर करहू। अउ बहुत मेहनत से बनाथो संगवारी हो, एक लाइक एक कमेंट बनथे। त जय जोहार, जय।